वफ़ाक़ पारां तेल जी क़ीमतुनि में बार बार वाधि करण ख़िलाफ़ गंबट जे शहरियुनि वाधि खे रद्द करे छॾियो आहे। उन सिलसिले में गंबट मां ॾिसूं था माई टीवी जे रिपोर्टर तारिक अली जतोई जी रिपोर्ट। वफ़ाक़ हुकूमत जी तरफ़ां जेको बार बार पेट्रोल चाढ़ियो थो वञे, इतां असां गंबट जी आवाम को पुछूं था त उन्हनि जो छा चवणु आहे। त पेट्रोल ऐं डीज़ल जा रेट डेली जे हिसाब सां वधी रहिया आहिनि, जेको पूरी दुनिया में कॾहिं कंहिं मुल्क में न थियो आहे। पोइ इन जे करे इन्हनि शयुनि जो शेड्यूल अहिड़ो ठाहियो वञे त जीअं 15 ॾींहं या महीने ते शेड्यूल ठाहियो वञे त जीअं हिन जा असरात आम शयुनि ते न पवनि जेके असांखे इस्तेमालु थियनि। असां माना ॾिसूं था त जॾहिं बि सुबुह थिए थी त 5 रुपया 7 रुपया 8 रुपया ईअं पेट्रोल जा रेट डीज़ल जा वधिया थी वञनि। उन जे करे हालात ॾींहों ॾींहुं वञनि था ख़राब थींदा। पोइ इन शइ खे गवर्नमेंट खे घुर्जे त थोरो हिन खे अहिड़े तरीक़े सां प्लान करे त जीअं हिन जा असरात ग़रीब माण्हू जी ज़िंदगीअ ते न पवनि। असां हिकिड़ा ग़रीब मिस्किन माण्हू आहियूं, रोज़ कमायूं रोज़ खाऊं, जंहिंजे कॾहिं 5 बचा हुजनि उहो गुज़र सफ़र 7-8 मां न थींदो आहे। हाणे तव्हां गवर्नमेंट जेको आहे रोज़ तेल चाढ़ींदी थी वञे, रोज़ बराबर जूं शयूं विकिणंदियूं थी वञनि। हिकिड़े वेले मानीअ खाइण जे लाइ जेको आहे घटि में घटि 1000 रुपया खपे हंडीअ लाइ। अटे लाइ जेको आहे घटि में घटि 2 किलो त अटो वठे नी माण्हू, 300-500 रुपया अटे जे लाइ हुजनि। रोज़ तेल चढ़ंदो थो वञे, रोज़ जेको आहे सो महांगाई वधंदी थी वञे। ग़रीब माण्हू जो वॾो मसइलो पइजी आहे। बराए महिरबानी ग़रीब लाइ को रिलीफ ॾिनो वञे ऐं ग़रीब जे लाइ जेको आहे कुझु न कुझु रिलीफ हुजे। हुकूमत जो जेको पेट्रोल ख़िलाफ़ जेको आहे ॾींहुं ब ॾींहुं जेको आहे उहो क़ीमतुनि में इज़ाफ़ो थी रहियो आहे। तीअं जेको आहे हिते जेको आहे रूटीन जो जेको डेली वेजेस जे जेके कमाईंदड़ आहिनि उन जी ॾियारी जेको आहे 500 खां 700 आहे, उन में काई वाधि नथी कई वञे। जेके गवर्नमेंट जा इदारा आहिनि, जेके सैलरीज़ गवर्नमेंट जो, उन्हनि खे बि इंक्रीमेंट जेके आहिनि उहे बजट में जेका उनजो घटि रखियो थो वञे। उनखे अलाउंस नथा मिलिया वञे, उन सैलरी में काई इंक्रीमेंट आहे हिते जेको आहे मुल्क में जेको आहे पेट्रोल जी क़ीमत में ॾींहों ॾींहुं जेको आहे इंक्रीमेंट थी अचे। माना असां राति जो सुम्हूं था त हिकु क़ीमत थी अचे, सुबुह जो ॾिसूं था त ॿी क़ीमत थी अचे। जेका हिन में पेट्रोल में जेका हालात थी अचे उहा 5 रुपया थी अचे, जेको 4 थो अचे त उहो 50 थो अचे। हाणे ग़रीब जेको आहे उहो डेली 500-700 कमाइण वारो उन जो डेली जेका 500 रुपए जी हिकु थैली गिह जी वठी अचे, लूणु वठी अचे, जेको उन खां डेली हिकिड़ो इमरजेंसी में कोई उन जो ॿार बीमार थी थो वञे, डॉक्टर ॾे वञे त उहो फीस कीअं पे करे सघे। हिते गवर्नमेंट इदारा जेके आहिनि, सरकारी इदारा जेके आहिनि, उन्हनि जा हाल पूरा थी विया आहिनि। अलाए प्राइवेट जेके आहिनि उहो जेको डॉक्टरनि पंहिंजो फीसनि में ॾींहों ॾींहुं इज़ाफ़ो कनि। छा उनजो जेको आहे फीस जेको आहे उहो छा पेट्रोल ते थी पई हले छा? अगरि जे पेट्रोल वधे थो त जेका क़ीमत जेका ट्रांसपोर्ट जी उहा ॾींहों ॾींहुं जेका उहा वधंदी थी पई वञे। अगरि घटिजे थो त उहो किरायो उहो घटाइनि नथा पिया, उहो उते ई लॻो पियो आहे। बाक़ी अगरि पेट्रोल जॾहिं वधाइनि था त उन जी क़ीमत जेका उहा डबल थी वञे। हाणे ॾींहों ॾींहुं हाणे ॿियो त ईअं आहे त कंहिं चयो आहे त माना हिन मुल्क में न रहण जा पैसा आहिनि, न ई वरी ॿाहिरि वञण जा पैसा आहिनि। इन जे करे वफ़ाक़ी हुकूमत खे असां अर्ज़ु कंदासीं त पेट्रोल जी क़ीमतुनि में लात कई वञे त जीअं आम आवाम खे जेको आहे रिलीफ मिली सघे। हाणे जेको डेली कमाईंदड़ जेको 500-700 आहे उहो पंहिंजे ग़रीब जेको बचनि खे उहा पेट पाले सघे ऐं उन बीमारीअ में उनजी माना उनजो पंहिंजो ट्रीटमेंट कराए सघे। सही कैमरामैन सां गॾु माई टीवी न्यूज़ तारिक अली जतोई गंबट।